मीटिंग बुलायोड़ी है, फौजी साहब भी आया। जण फौजी साहब मिलिया गर्ग साहब हूँ, फौजी साहब हूँ हेंगा हूँ। मैं कियो फौजी साहब, देश री सेवा करन आयगा, एन हमें थोड़ी मिनखों री सेवा करो। जण कह्यो कीकर करां? मैं कियो चुनाव लड़ लीजो और जनता रे बीच रहीजो, सेवा करणो थाने मौको जनता अपना आप देला। तो फौजी साहब जनता चुन दियो और पंचायत समिति चुनाव जीतिया। और म्हारे बीच में भाई ओम जी लेघा और पूरी आरएलपी टीम, मैं बुजुर्गों और युवा साथियों निवेदन करूं के भोपालगढ़ रे मायने आज 38 साल रो मैं भी होगो, 18 साल रो हुयो जण मैं वोट देवणा, एक दो वोट पहले हजीऊं दूजों रे नांव ही दिया, भळे 18 साल रो हो जण म्हारे नांव देवणा हरू कर दिया। भोपालगढ़ विधानसभा में पुखराज जी जैड़ा विधायक मैं पहली बार देखिया के एकर बेड़ा साहब जीतिया जणो यूं लागो के भाई भोपालगढ़ रा एमएलए बणिया। बाकी एमएलए बणता घणी सीट खाली को रेवती नी, भळे हर गांव में एक आदमी या दो आदमी ने बुलावता मदेना साहब, दो आदमी हूँ तीजो आदमी ने नी बुलावता ऑफिस में। कदई भी अठे आप छोटा मोटा कोई भी फोन कर दियो, 36 कौम रा, चाहे एक आदमी गयो, चाहे पांच आदमी गया, गर्ग साहब सीधो गांव, नांव, ढाणी कदी नी पूछ्यो, कियो गांव है गंगाणी, कियो गांव है रुदियो, कियो गांव है मेलणो। काम बताओ, हाथों हाथ काम करेला, बिना खाली हाथ कदी नी भेजियो के भाई बिने सरपंच ने के बीजेपी रो है, कांग्रेस रो है, खाली हाथ भेजियो, कदई नी। जनता री सेवा, सरपंच भळे कोई पक्ष रो हो, काम सब गांव रो हो रियो है। तो गर्ग साहब ने कभी भी यूं नी के भाई कांग्रेस रो है, मैं बजट नी देऊं, नहीं। पहलो काम जनता रो हो रियो, म्हारे भी बठे जनता रे बीचे काम हो रियो तो जनता रो हो रियो है। तो गर्ग साहब ने हमेशा जनता के भलाई के लिए हमेशा सबसे ज्यादा जोधपुर जिले में बजट खर्च किया है तो पुखराज जी गर्ग साहब ने किया है। पूरे राजस्थान में दूसरे नंबर है, सबसे ज्यादा पैसे खर्च किए हैं। और पूछ पूछ के कोई गांव लारे बच्यो है तो बताई दीजो। कोई ट्यूबवेल, हैंडपंप, सभा भवन, स्कूल में लेटरिन, बाथरूम, लाइट रो, बिजली रो, ए नी बतावे जणो कोई भोपा तो है नी। तो कोई, मैं तो कहूँ, कोई रे काम 36 कौम रे, म्हारे रुदिया गांव रे मायने म्हारे भील समाज रा 100 घर है और दो ट्यूबवेल कराई और 1.5 किलोमीटर रोड दी और मेघवाल समाज रे बाईसा रे थान माथे पूरे गांव रे पीछे एक ट्यूबवेल कराई, पाणी भी अच्छो मिलियो। सब जातरू आवे तो सब पाणी पिए न गांव रा पिए। म्हारे कोई वोटों री कोई बात ही नी है। साहब कह दियो साहब ने, मैं के साहब वोट वोट री जगह, आप जातरू भी आवे और 36 कौम रा अठे पाणी पी, पर आरएलपी री ट्यूबवेल होणी चाहिए। गर्ग साहब चौथो दिन नी लागण दियो, ट्यूबवेल री गाड़ी आन बाईसा रे थान में रुदिये ट्यूबवेल खोदाई। और एड़ो कोई नी है, साहब कने हरिजन गया, मेघवाल गया, भील गया, गर्ग साहब ने कदी खाली हाथ नी दिया। और गर्ग साहब हमेशा 24 घंटा फोन, कठी मीटिंग में है तो फोन नी उठाईज्यो तो 10 मिनट बाद में फोन वापिस करियो के भाई बोल केसर जी, काई काम है? तो साहब ओ काम है, तो हाथों हाथ आपारो काम करे। और हमेशा कोई भी मुद्दो हुयो तो विधानसभा में साहब पेपर लीक हूँ ले और बजरी माफिया हूँ लड़ाई हूँ ले, कोई भी संघर्ष, कलेक्टर, एसपी, आईजी, कमिश्नर कदे भी बारे नी निकले। और आरएलपी रो धरनो हमेशा सक्सेस हुयो, चाहे भूंगरा कांड देख लो, चाहे बजरी रो कांड देख लो, चाहे पेपर लीक रो, हमेशा रोड माथे ही बुलाया और रोड माथे ही झुकाया अब हर अफसर ने। तो इण वास्ते आपारे एमएलए साहब, आपारे तो एक ही मांग करनी है बेनीवाल साहब हूँ के म्हारो टिकट पुखराज जी गर्ग साहब ने देणो है। म्हारे बिल्कुल सिंपल एमएलए साहब है, कोई आपारे घरे आयोड़ा हेंगूं सस्तर मोय निवड़े गर्ग साहब। आप घणो चीकणो भी नी खावे, दो फलका और सूखी सब्जी खावे, घणी तेल री नी खावे, तो हेंगूं बढ़िया आपोरे एमएलए साहब है, कोई नशो पत्तो नी है। और हमेशा आप रात री 3 बजे घरे जान आडो बजाई दो, तो बारे आन आपोरो काम करे। और दूजी बात, आपोरे ख्वाजा साहब है, तो ख्वाजा साहब भी 5% बच्चों रे खातर, बच्चों रो भविष्य सुधारने खातर आप किसान छात्र संघ रा अध्यक्ष रिया, तो जोधपुर रे मायने टावर माथे चढ़न 5% किसान और बच्चों रे खातर 5% डिस्काउंट करायो। और हमेशा मां कंधो कंधो आज 22 साल या मारे एक जण कोई जाणे के भाई है, मां तो कंधो कंधो मिलान हमेशा हाथे रहा। वोट वोट री जगह है, भाईचारो बढ़ावणो गांव में, 36 कौम ने हाथे लेन आपोरे धर्मेला घणे ही है, भले कोई बीजेपी कांग्रेस वाला चूंटियों भर दे के थोरे खेत में गायों बाड़ दी, थोरी माठ खाईगा जाट, थोरे यूं कर दियो। नहीं, मैं तो हमेशा 36 कौम ने हाथे लेन बिया हां, भले भी बोला, चाहे वोट देवो, चाहे नी दे तो हाथे राखां। वोट तो वोट री जगह है, भाईचारो हमेशा कायम रहणो चाहिए। युवा साथियों निवेदन करूं, सोशल मीडिया माथे कोई आपोरे गलत कदी कमेंट नी करणो। आपोरे तो सिर्फ आरएलपी री पट्टी रो ध्यान राखणो, आरएलपी रा भाई वे बोरे हमेशा सहयोग करणो और दूजा भी वे तो बोरो ही सहयोग करणो हमेशा। तो इना साहब ख्वाजा साहब है तो आपोरे बावड़ी प्रधान मजबूत बणिया है। कणे भी कह दो तो आप टेबल ठोकता ही सब अफसर जाणे जोधपुर मायने के टेबल ऊंधी नेक देला, न्यू काम कर दो आरएलपी वाला रो। तो इना साहब आरएलपी वाला रो काम बहुत तेजी हो रियो है। कांग्रेस वाला एमएलए अजे तक चौथे पांचवें नंबर माथे चाले। बोरा दादा परदादा हैंग राजनीति में रिया, बल काम रे माथे पहले नंबर अजे को आया नी। पहले नंबर माथे पुखराज जी गर्ग और आरएलपी रा विधायक ही आया। हाँ, तो मैं बहुत बहुत धन्यवाद। मने बुजुर्गों आज सापावाला बहुत देखने मिलिया, इना साहब मैं बुजुर्गों बहुत खुश हूँ और युवा साथियों बहुत खुश हूँ। बहुत बहुत धन्यवाद। जय जवान, जय किसान, जय हिंद, भारत माता की।